तो वाह बैर जी वाह, हमें बोलण हारू या इती ताळ हूँ। जय हो। कदास के नी पांच भजनां में कष्ट मिटे। हाँ। हमें मिटियो मारे बैर जी रो। हमें अमूदणी मिटी है, कष्ट तो कणी मिटियो, एक भजन में मिटियो। अरे, तो हमें। हाँ सा। और इस कितने करो है? अबार तो ठीक ही है। मने बहम पड़े के? ना, ना। और इस कम पड़ी? ना, ना, अजे तो नहीं कम। तो बालाजी महाराज। अरे। 11 लोदर है, शंकर रो अवतार है। हाँ सा। और माँ अजनी गौतम ऋषि ने जिकी टेम रे माने अरे। श्राप दियो। हाँ। के कुंवारी रे पुत्र होई, अजनी गुफा रे मां बड़ बैठ गई के होई कठूं। हाँ। बी जगह। अरे। गुफा रे माने भगवान मनोकामना पूरी, जिका ऋषि मुनियों रा श्राप लागोड़ा कदी चूक नहीं सके। हाँ सा। शंकर भगवान जैड़ा भोळा भगवान कोनी कोई। ए हे, देवों में देव महादेव। अरे, भस्मासुर जैड़े ने भस्मी कड़ो देणो पड़ियो और पछे दौड़िया। सगली हुदरोड़ी पार्टी शंकर भगवान री, भस्मासुर, कुंभकर्ण, रावण, हिरणाकुश, सगलो स्टाफ यां रो हो। आ मोटोड़ी मोटोड़ी पार्टी होती। ए हे, मोटी मोटी मुच्छाला। अरे, तो भगतां, आज ई जगह शंकर भगवान वरदान दियो। दियो, दियो। और भस्मी कड़ो बगार दौड़िया। दौड़िया। बी टेम रे माने हनुमान जी महाराज किसी प्रकार भगतां। हाँ। माँ अजनी रो सराप पूरो होयो ऋषि रो। अरे। और मोहनी रूप भगवान धारियो जने शंकर भगवान रे। हाँ। कामदेव काम में आ गयो। बिने अजनी रे कान में फूंक दीनी। अरे। नुगरी है के हुगरी करो। हाँ, गुरु धारणा करो। अरे हनुमान जी महाराज प्रवेश होया जने अजनी शराप दे दियो के जाओ तथास्तु, कोढ़िया हो जाओ। अल्लाह। शंकर भगवान कह्यो वचन तो चूके कोनी, पण कोढ़ मिटी कद? हाँ, आ तो बताओ। के रामा अवतार होय जते भोगो। जय हो, खाज करो बैठा बैठा। हाँ। अब शंकर भगवान हिमालय पर्वत ऊपर। अरे। और अठीने हनुमान जी महाराज 11 लोदर। अचबड़ा घणा होता। ए हे। मां रे अजनी रा सेवाळ ये सामग्री इनी जकी पूंछड़े ऊंधी हुई फोड़ देता। कणी ऊपर ले जाता, कणी अलमारी में नीचे ले आवता, कणी ई साइड में, कणी जी महाराज की जय हो। तो मां अजनी के हनुमान। हाँ। थारो कई करूं, के मने हितलो को रही जन कोई और काम भळा दे। ए हे। हनुमान जी महाराज ने मां अजनी ले जार शंकर ने भोळावे के शिव जी ने केवे, ओ मने माळा को फेरण दे नी। जय हो। इने थे राखो। शंकर भगवान के, ओ म्हारा डोडा उतारी। कह्यो अठे छोड़ दो, हिमालय पहाड़ घणो पड़ियो, रम ये टिंडका करी कूदी। जय हो। मां अजनी पूछे हनुमान रह जी के म्हारे तो राम राम लिखणो कठे ही रो नी। हाँ। पण रम ही टिंडका कर जी को तो महादेव जी ने ठा पड़ी। जय हो। अब हनुमान जी महाराज राम राम लिखे। लिखे, लिखे। शंकर भगवान हिमालय पहाड़ माथे पल में बैठा। बैठा, बैठा तपस्या करे। हनुमान जी महाराज पूंछ ने लंबो बधावे। अल्लाह, अल्लाह। और डोकरे बार कर ओटो दे पूंछ रो। दो। और धूणे वहां पूठा फोड़ दे। अल्लाह, अल्लाह, भाई साहब फोटो खींचियो है। हनुमान जी महाराज ने शंकर भगवान पल खोल और पूछे के हनुमान ओ काम तैं करियो धूणे वहां पूठो फोड़ण आलो? ए काम म्हारा ही है महाराज। के महाराज झूठ तो बोलां कोन, मैं देख के बाबू एक एक कोन ज्यादा तपजी फोर तपा चाहूं। हाँ, एवरेज ज्यादा होती कटी। बी जगह। अरे। शंकर भगवान के हनुमान तैं धपा लिया, के मां अजनी यही कहती। अरे, अरे। मैं हितलो करे जिन कोई और काम भळा दो, के इयां कर तू। हाँ। राम राम लिख। और मिनछा रो एक बाग लगा दियो। अरे। ई बगीचे रे मांय बैठो रे। हाँ। राम राम लिखर कोई फल फूल दे दे, पैसा ले ले। जय हो। हनुमान जी महाराज कहे पैसे लेणा हो रहा, फल देणा हो रहा है। हाँ। पण काल रे दिन कोई लूंटा खोसाळो आ गयो नी तो आंखें छोंदड़ो काचर जो कढा देही, म्हारो कुण धणी हो? अरे, अरे, थे तो तपस्या में बैठ जाओ, बल लगार। अरे, 12 बरस ताई आंखें को खोलो नी, म्हारो कुण धणी है? हाँ। बागडोर ले जी लोग। अल्लो, अल्लो। कह्यो हनुमान, पहली बात तो तू 11 लोदर है। हाँ। और कीने बख देई कोनी। हाँ। अर ओ राम राम लिखे नी जिको स्वामी जी आ जावे। अरे। तो मने इतला कर दी। हाँ। किलकारी कर देई, जको थारी किलकारी आवे तो पण पल खुल जाई, म्हारी कित्ती पल में बैठो रहूं तो ही। थे होरण लगा दिया और मैं हमज्या होन महाराज वाली गाड़ी आई है। अरे, तो वी जगह। अरे। हनुमान जी महाराज बाग रे माने। हाँ। पूंछ रा ओंटा दे दे दरखतां हूं कसे। अल्लो, अल्लो। कोई कुश्ती वालो बराबर रो जोधो को मिलियो नी। हाँ। लक्ष्मण जी रामचंद्र जी बन रे माने घूमता। ए हे आयस। और लक्ष्मण जी रामचंद्र जी रे आगे कोई बड़ाई कर दी। अल्लो। बड़ाई संसार में हरेक करे, अभिमान री बात हरेक करी, चाहे मोटो वो चाहे छोटो वो। मैं अभिमान हरेक रे कने है। ओ अभिमान तो रुलावे है, अभिमान आया पछे कैसी टालू है? क्या करड़ावण आपरी के रे बाप री कोनी, लारे करड़ो और आयो खूंटे जेड़ो लग। करड़ावण भूख राखोड़ी थोड़ी रेवे। मुंडे हूँ राम राम कोवे नी, जयकारो कोवे नी, कठे जागण जमे में जार का जाई तो मोचा माथे कुर्सियां माथे बैठी। अरे, अरे। दिन बारे री खुशी है, आगे है के ना है कोई ठा। हाँ सा। धरती माथे नमस्कार कर बैठे नी भाई थारो। हाँ, निवण बड़ी है भाई, निवण। मने तो कहे है कि रिद्धि सिद्धि रा भंडार भरण वाला गजानंद जी कहे कि ऊंचा बैसो जको थोने दुनिया देखे। अरे। क्यों कर्म तो म्हों करिया जको मने देखे। देखे, देखे। पण मने ही कहीं ऊंचा बैठा दीसे, बियां ही कहीं न कहीं करिया है। हाँ। क्यों कोई एवड़ आले रे एवड़ बड़ियो नी जणे बे धींगाणे जिनावर घाल अर वो परणीज तो कोनी, धींगाणे परणावणे महाराज के एवड़ फिराणे लाओ कठी खेत में। ए। अरे लटका ऊंचो को के परणीजी के ना, नहीं जणे छोड़ना कोनी तने। अल्लो, अल्लो। के परणा दे। हाँ। हूँ परणीज जाऊं बाबूजी कूटिया मना। हाँ। अब छोरी ने हाथ ले जोर परणार, फेरा देर बैसणी नी जणे वो एवड़ालो के, हाँ। के आधा जिनावर खेत में मैं बाड़िया जणे म्हारी आ हालत होई है। जय हो। कठी न कठी गोना ई बेगड़ बाई रा ई कठी बढ़िया के रे जणे ई नहीं म्हारे बराबर आज हालत आ होई है। होई है, बैठा है भाई जी ने म्हारा बराबर जोड़े। जोड़ो बैठे हो। जय हो। इरा ई कठे गोना बढ़िया, म्हारो तो एवड़ बढ़ियो है। हाँ। इरा ई कठे मकड़ले बाड़िए फेरन जणे म्हारे बराबर आर बैठी डंड का। अच्छा। तो ई जगह हनुमान जी महाराज। ओहो। लक्ष्मण जी अभिमान करियो। हाँ। भगवान विचार करियो कि लक्ष्मण जी मैं मिटावां। हाँ, भगवान अभिमान हाथ कोई कोनी करो। अरे, जिके रो मैं मिटावणो नाव है, मेरो नाव गर्भ गाळण बे। भगवान गर्भ मिटावण वास्ते लक्ष्मण जी ने कह्यो, लक्ष्मण, ओहो। ई बगीचे रे माने जा। हाँ। फल फूल लिया। लिया, लिया, नाश्तो पाणी करां भाई। हाँ, सेवा पूजा कर लां, नाश्तो कर लां, बाद रे मोने आगे कठे हालां। हाँ, रवाने हो। अर बेगो आई। हाँ, लेट मत करी ना। बन है, उजाड़ भूमि है। 9:15 बज रो दुगड़ियो है, सेवा पूजा रो ऊपरो। हाँ, बेगो आई लक्ष्मण। हाँ। और कोई ऊपरलो उस्ताद मिल जावे तो मने आवाज देई। हेलो कर लई। हाँ। लक्ष्मण जी कहे, भाई भोळा होया, थां ताई काम ही को पड़ण दूं नी, एक बाण ही दूं तो पताळ में पाणी धार काढ दूं। जय हो, कोई ट्यूबवेल खोदी है बीचे पुरानी मशीन। अरे, बी जागा लक्ष्मण जी। अरे। बाग में जावे, भगवान ने ठा होतो। हाँ। के शंकर भगवान रो सराप पूरो करणो है। अरे, अरे। लक्ष्मण ने अभिमान पादरो करणो है। हाँ, मेटणो नहीं, आगे कड़ी दुख दई। अरे हनुमान ने लेणो आयो आडी के। हाँ। तब ई जगह लक्ष्मण जी जावे है और हनुमान जी महाराज लक्ष्मण जी ने आवता देख्या नी जणे बड़ा राजी होया और हंसिया इत्ता जिके री कोई सीमा नहीं कि आज बराबर रो जोधो मिलियो। ए हे खुशी मनाई। अरे क्या 100 कोसां ही जाओ भले आप जेड़ो और जेड़ो कठे न कठे जोले ही बंदो। जोले, जोले, भुआड़े खा तो मिल जी रेलवे स्टेशन माथे। नुगरे ने नुगरो मिल जी, होगरे ने होगरो मिल जी। वाह। कोसां जाओ आप जेड़ो मिल जी। हाँ। हनुमान जी पूंछ आळा, सुग्रीव पूंछ आळो। जय हो। और सुग्रीव दुखी होयोड़ो। हाँ। हनुमान जी रे आगे प्रार्थना करी के हनुमान म्हारो ही कदी दुख मिटी। मिटी काई रे भाई, जोवे नी। कह्यो भगवान मेटी रे, के कद भगवान आई, कद दुख मिटी। धीरज राख भाई, धीरज राख रे। कह्यो विश्वास कर सुग्री, के विश्वास होवे कोनी भाई, दुख रा भोगे जिका। हाँ। अठीने लक्ष्मण जी जावे है बाग में। जावे, जावे। और हनुमान जी महाराज बागवान ने हेलो मारे, कई हनुमान जी महाराज दरखत रे ओले बैस जावे। हाँ। के बोलो मना देखाणिया काई करे। काई करे है? अरे महादेव री बाड़ी रे भाई, हनुमत करे रखवाली रे, शिव शंकर री बाड़ी रे भाई, हनुमत करे रखवाली रे वीरा, हनुमत करे रखवाली। अरे बीरा महादेव री बाड़ी में रे पड़किया तोड़्या। अरे फल तोड़्या तेरा नाम धर्या, हाँ मुख से बोल संभाली जोधा, फल तोड़्या तेरा नाम धर्या है, मुख से बोल संभाली रे बीरा, अरे मुख से बोल संभाली ओ। ए, काचो जोधा दूध उठले, नहीं तो फल रे लागा दे बीरा, सागण टाळी रे सागण टाळी रे, कैसे फल तोड़्या भाई महादेव री ए बाड़ी रे मन पड़किया तोड़्या। ए बीरा शिव जी री बाड़ी में रे फल कैसे तोड़्या वो। शंकर भगवान की जय हो। महादेव जी री बाड़ी, अरे। हनुमत करे रखवाली। अरे लक्ष्मण जाय पुकारण लागो, नहीं लादो वन माली। हाँ। हनुमान जी, लक्ष्मण जी जार हेला मारे। मारे, मारे, कुण है भाई बाग रो धणियो? हाँ, हनुमान जी दरखत रे ओले बैठा चुपचाप। अल्लाह। बठीने लक्ष्मण जी विचार करियो, मर्यादा पुरुष हां। हाँ। मर्यादा रे हिसाब हूँ फल तोड़ लिया। अरे। और मर्यादा रे हिसाब हूँ पैसा पत्ते माथे धर दिया। हाँ। विचार करियो के मर्यादा भंग हो जी, जे भगवान रे आगे पूछी के इतनी टेम कठे लगाई लक्ष्मण, कई कहूँ। जय हो। मर्यादा निभावणे वास्ते पत्ते ऊपर पैसा धर दिया। हाँ। फल ले रवाना होया। होया। हनुमान जी महाराज के मौको आ गयो। हाँ। अब पूछां। हाँ। गदा लीनी और पूंछ हाट कूदिया आगे जार कह्यो रे ओ। ए हे, डब्बा ही डब्बा। मर्यादा भंग कर, चोरी कर, बाग में बिना पूछिया फल लेर जावे चोर। हाँ। लक्ष्मण जी कह रे बेटी रा बाप, तू हो कठे? के हूँ अठे ही हो। हाँ। मैं हेला किता करिया के तू हाचो है, हूँ ही हाचो हूँ, तू हेला करिया हूँ हुणतो। हुणतो। पण भाया, इतो थारे कई लेट होतो जको हूँ आऊं आऊं जिते तू रवाना हो गयो। रवाना हो गयो। यहाँ कई गाड़ी चुके है कई? इतनी कई थारे मर्यादा भंग होती। अरे। लक्ष्मण जी के मर्यादा भंग होती जण तो पे भाई फल ले रवानो होयो। हाँ, राम जी इंतजार करे मारो। हाँ, हनुमान जी महाराज के भाई बिना पूछिया फल तोड़ जावे नी, जण मर्यादा आगली को रे नी लारली भिड़े जावे। जावे, जावे, दोनों खाने री। बिना पूछ्या फळ तोड़िया है। हाँ। हूँ तन्ने चोर ही कहूँ जद कदी, जठे कठे ही मिली, धरती और आसमान रही। हाँ। लक्ष्मण जी कहे, भैया चोर मत कहना। अरे। मैं मर्यादा पुरुष हूँ, म्हारो नाम लक्ष्मण है। के आंधा तो हुए तो कांई हुए। हाँ। बिना पूछे फळ तोड़े जिके ने चोर ही कह रे भाई। केवे, केवे। लक्ष्मण जी कहे, पैसा बिना पूछे फळ तो तोड़िया, पण मैं पत्ते ऊपर पैसा धरिया है। धरिया, धरिया भाई, बड़े एडवांस। अरे, फळ तोड़िया, तेरा दाम धरिया। हाँ। हनुमान जी कहे, कठे धरिया? के बीं पत्ते माथे पैसा पड़िया, जा हंभाळ ले। जय हो, 11 रुपया मेलोड़ा है। अरे, हनुमान जी कहे, यां पत्ते माथे पैसा मेल मेल अर पछे जाई परा लोग, जण मर्यादा रे हिसाब, मर्यादा पुरुष ही है सब। जय हो, यां पत्ते माथे मेल मेल पैसा दे देनो, बाघ किताक दिन रही अठे। हाँ, मने देण री कुण दे रे भाई? हाँ। रखवाली करने री। अरे। अब हाँ। पत्ता माथे पैसा मेल मेल तो बाघ होल्ड ले दी इन लोग। हाँ। मैं मानूं कोनी ई बात ने, मैं तो तने मर्यादा भंग करण आलो और चोर कहूँ। अरे, अरे। तो कांई कह्यो मने? हाँ। के मैं हूँ कुश्ती कर ले। ए, हमसे लड़ो, हमसे लड़ो। हाँ, मने पटक ले और फाळी ले जा और तेरा पैसा ले जा फ्री। ए। लक्ष्मण जी कहे, भाई कुश्ती तो करणी पड़ी अब तो। पड़ी, पड़ी। हनुमान जी महाराज कहे, हाँ, पैसा और फळ दोनों ले जा, मने पटक ले खाली। अच्छा। अब लक्ष्मण जी और हनुमान जी महाराज गदा मेले, लक्ष्मण जी फळ मेले। अरे। और हनुमान जी महाराज कोड कर इतना अति खुशी होयड़ा कुश्ती री माने जिके री कोई सीमा नहीं। जय हो। लक्ष्मण जी रे, हनुमान जी रे, कुश्ती रची है भारी भाईड़ा, लक्ष्मण जी रे, हनुमान जी रे। कुश्ती कर जद लक्ष्मण थकिया, रामचंद्र ने पीरा मारी किल करी रे, करी किल कारी रे, कैसे फळ तोड़ा। पीरा महादेव री बाड़ी में रे फळ कियां तोड़ा। अरे भाईड़ा शिव जी बाड़ी में फळ कैसे तोड़ा। पवन पुत्र हनुमान की। हनुमान जी और लक्ष्मण जी रे कुश्ती रची है भारी। भारी, भारी। कई तार तो रमाया। आहा। बिलड़ी ऊंदरे ने रमावे ज्यां। जय हो। भाई, ई तो लोभे कोनी, लभियां बिने कुश्ती चोखी जचे कोनी। कई तार तो आप गोडा टेक्या अर कणी लक्ष्मण ने टिकाया। जय हो, और कुश्ती चोखी नहीं जचे बिना आनंद आवे कोनी। बाद रे में उठा उठा फेंकणा हरू करिया। करिया, करिया, काढी पिन। हाँ, ज्यां भूंजियोड़े चिणो जावे तवे माथे उछल, ज्यां जावे तटे, तटे। अल्लो, अल्लो, अल्लो। अंगरे ही नहीं लागण दे। आसा। लक्ष्मण घणो ही शेष नाग रो अवतार। ए हे। हनुमान जी 11वां लोधर। हाँ। अब नाग रो फण पकड़ ले नी जणे भाई पूंछ सूं कांई कर ले, मुंडो खुलो होवे तो हजार बातों करे। करे, करे। हनुमान जी घोंटो झालर बैठ गया। हाँ। लक्ष्मण जी विचार करियो के ले मर्यादा तो राम जी वाली तो राम जी कने रही, आपां वाली खुद री भंग। मर्यादा तो आगी रही हो तो हाय को खाऊं देनी। बी जागा। हाँ। लक्ष्मण जी ने पतो लाग गयो के मैं भगवान रे आगे हणे मैं करी। ये अभिमान। अभिमान रे कारण मने ये हनुमान जी रो नाम को जाणता, लक्ष्मण जी कह्यो, बोटे हूँ टक्कर कराई है। ए हे, ये अखाड़े में भेज्यो, अखाड़े में। हाँ, ओ बैरी मने धपाई हमें। हाँ। आज मर्यादा है। आज मर्यादा है जकी मर्यादा रे कने रही। जय हो। तो बी जगह। हाँ। हनुमान जी महाराज। अरे। लक्ष्मण जी के। हाँ। के अब राम जी ने हेलो करणो ही पड़ी। आवाज देणी पड़ी। किलकारी करी। ए भाई साहब ने। और भगवान धनुष बाण लेर दौड़िया। दौड़िया। लक्ष्मण जी ने बूकियो पकड़ किनारे करिया, हनुमान जी ने हम आप खांदो लगा दियो। लगा दियो। अब राम रो पायक होतो। हाँ। हनुमान जी स्वामी होता, भगवान रा चरणों रा दास होता। अरे, अरे। लेकिन बोने ठा को तो नी के मैं राम राम माँ अजनी पाटी माथे लिखा लिखा और पक्को करायो, वो ही राम है। हाँ। ठा को तो नी। हाँ। खांदो दे दियो। अल्लाह। और टक्कर करी पूरी। हाँ। भगवान भगत री हिंदी कदी कोन देनी, आपरी खुद री हिंदी करावे। ए हे। खुद री हिंदी करा ले, भगत री हिंदी कोन देनी। हाँ। हनुमान जी महाराज भगत होता और भगवान हामा ऊभा हंसे, अचुंबो करे के देख भगत कितनी लटूमरियां करे। करे है। भगवान के म्हारे तो गिली गिली हाले, पण तू करी राख आज। हाँ। अब हनुमान जी महाराज। अरे। और रामचंद्र जी किसी प्रकार रा खांदो टकरावे और कांई केवे। कह दो, कह दो। अरे हनुमान जी रे रामचंद्र जी रे कुश्ती रचगी भारी भाईड़ा महादेव जी रे। अरे रामचंद्र जी रे हनुमान जी रे रचगी कुश्ती भारी रे वीरा, कुश्ती रचगी है भारी। भगत और भगवान की जय हो। हनुमान जी और राम जी खांदो टकरे ऊभा। अरे, अरे। और भगवान भगत रे हामा जोर करणो जितो करियो, लेकिन भगवान जोर करियो नी, जणे भगत रो गोडो ढळ गयो। ढळ गयो। गोडो टिकियो नी, जणे भगवान बूकियो पकड़ हनुमान जी ने कह्यो, भगत, हाँ। बैठो। अरे। थारे ताकत री अजमाइश होगी, थारो जी दाब गयो के हूँ ओ पटकी। हाँ। पण हूँ पटकूं कोनी। जय हो। थारे ताकत री अजमाइश होई कोनी, थारे पहली होगी, मने बे बे। अरे, अरे। हनुमान जी महाराज के ओ पटकणो चावे कोनी, नी जणे हण कणे ही बगा दे। हाँ। पण अब तो शंकर भगवान ने हेलो करणो ही पड़ी। क्यों? जय हो। केवड़ो है कि मने पटक ले और फळ ले जा, पैसे ले जा। हाँ। फ्री। अल्लाह। अरे ए जणा दो गया रे, पटक ही फळ ले जा, ई में कोई फर्क नहीं। अरे आपां री ओ हिंदी। अब महादेव जी रो पछे कणे हेलो करां। हाँ, मैं तो कनेक्शन करो। अब महादेव जी ने किलकारी मारी। हाँ। शंकर भगवान जको शरीर में बेदन होती, पीड़ा होती। होती। पार्वती चोपा देता। हाँ। तेल रा। हाँ। और कहे महाराज आपरे शरीर री शुद्धि चोखी कर दी। हाँ। अब आप बैठा रहा तपस्या में, पल ना लगाया ना, हूँ रसोई बणाऊं, जीम जूठ बाद में। हाँ, पल लगाया। शंकर भगवान के, पार्वती आप रसोई बणाओ। बणाओ। हनुमान जी महाराज री किलकारी आवे है। आवे। और डोकरो धूणे मों त्रिशूल काढ़ दौड़ पड़िया, पीड़ा ने धारिया कोनी। ए गिड़गिड़िया, गिड़गिड़िया। आगे पहाड़ रे नीचे जावे तो हनुमान जी महाराज। हाँ। रामचंद्र जी। जय हो लक्ष्मण जी। आगे लक्ष्मण जी। हाँ। बड़ो खेरा ढूंढ मचा दिया। अल्लो, अल्लो। हनुमान जी ने या पूछ्यो कोनी के हनुमान काई खेलो रचा दियो थे। काई बात बणी रे भाई। हनुमान जी महाराज ने बूकियो पकड़ और किनारे कर दिया, डोकरे हामो खांदो दे दियो। दे दियो। अब राम माला फेरे शिव री, शिव माला फेरे राम। राम री। ज्योति में ज्योति मिल गई भगवान। आहा। प्रेम घात और बात मिलिया भगवान। जय हो। अब हनुमान जी महाराज के, महाराज। हाँ। अब थे कमजोर ना पड़िया ना, हूँ लारे यूं तैयार ऊभो। जय हो, सेवा में हाजिर हूँ। महादेव जी रे रामचंद्र जी रे कुत्ती रचगी भारी भाईड़ा महादेव जी रे। अरे कुत्ती रचगी भारी, ए कुत्ती करी जद, हिमालय पर्वत दौड़ी कंवर जा, किण संग करो भोला शिव जी लड़ाई रे तो शंकर भोला, लड़ाई रे कैसे पड़ तोड़ा। अरे बीरा महादेव री बाड़ी रे बड़ कैसे तोड़ा। बीरा शिव जी री बाड़ी मेरे बड़ कैसे तोड़ा। भगत और भगवान की जय हो। महादेव जी रे रामचंद्र जी रे कुश्ती रची है भारी। भारी, भारी। हिमालय पर्वत आई दौड़ गवरजा। हाँ। के रे आगे भोला करो लड़ाई। अरे। और काई खेल रचे महाराज। हाँ। हामा कुण है? रामा अवतार हो गयो, शरीर देखो काया कंचन हो गई, थारो वचन पूरो हो गयो। हो गयो। भगवान आया रामचंद्र जी। हाँ। महादेव जी भांग रे लूर में टिटका करे कूदे, हाँ म्हारा भाई जोर ही जोर करे। जय हो। तो भगता हनुमान जी महाराज। अरे। पार्वती विचार करियो के धूणे कानी देखे जो आके ना तो डोकरो ना कोई धूणे में त्रिशूल। अल्लाह। पार्वती दौड़ आवे आगे शंकर भगवान और रामचंद्र जी। हाँ। बड़ी प्रेम कुश्ती कर रिया। अरे, अरे। पार्वती ने बड़ो कोड आयो के वाह भगवान वाह, कुश्ती हुए तो ऐसी हुए। हाँ सा। 2 घंटा देखे जिसी है। ये है। पण डोकरो बूढ़ा है। हाँ। ए तो रामचंद्र जी जो जवान है। ये है। और डोकरो बूढ़ा है। आज घरवाला आपां ही दुख पावे, आ कुश्ती काई काम री। हाँ। जणे पार्वती रामचंद्र जी रो बूकियो पकड़ियो। अरे। अठीने शिव जी रो बूकियो पकड़ियो। हाँ। जिके दिन केवे के मोटो तो घणो ही शिव है। अरे। पण शिव बढ़कर होई भायो शक्ति। शक्ति। शक्ति बिना भक्ति आछी को लागे नी, शक्ति बिना बोलूड़ो आछो को लागे नी ला। जय हो। शक्ति निवड़ जावेला तो गोडा दुखेला, जागण जमे में सत्संग भजन भाव में जाईजेला कोनी। कोनी। जिके दिनूं शक्ति बड़ी। आस। शिव बढ़कर होई शक्ति, दोनों ने बूकिया पकड़ किनारे करिया, डोकरे ने हमजाया के महाराज, ए हे। शरीर कानी देखो। काया कंचन होगी थारी। और जड़गी, रामा अवतार है, क्यों जोड़ो करो? हाँ। शंकर भगवान शरीर देखियो। अरे। निर्मल होया। हाँ। और महादेव जी केवे भगवान ने के भगवान। हाँ। रामा अवतार। अरे। भगवान कहे कि हाँ, आप डोकरा श्रीमुख हूँ कही हो। हाँ। तो भगवान आज बड़ी कृपा करी। करी, करी। आज म्हारो वचन पूरो होयो। होयो। और शराप कटियो है। हाँ। मांगो। जो मांगो नी ज्यां ही देणो चाहूँ। हाजिर है। अब शंकर भगवान प्रसन्न होया, जणे रामचंद्र जी पूछे लक्ष्मण जी ने। हाँ। के लक्ष्मण। हाँ। भगवान डोकरो प्रसन्न होया है, कांई मांगो? धन माया मांगता हो तो आपां लारे घरे छोड़ निकलिया हो। घणी छोड़ रहा। कांई मांगा, बोल। अरे। लक्ष्मण जी विचार करियो के ओ बोटो जठे कठे मिली नी। हाँ, आठ फेर जाई। जणे ओ चिड़ाई कही रे चोर। हाँ। फल क्यां तोड़िया रे? अरे। ओ चिड़ाई ईरो बोल बंद करो। ओ मेणो मेटो। और इन्नी ज मांगो। अल्लाह। लक्ष्मण जी कहे, भगवान। हाँ। ईरो कांई नाम है? हाँ। ओ बोटो तकड़ो है। जय हो। ओ मांग लो। अरे। भगवान के, हनुमान नाम है ईरो। हाँ। और शिव रो अवतार है। अरे, अरे। और लक्ष्मण। हाँ। इने मांगर। हाँ। तू कह नी हूँ आतर बळी हूँ, के मैं हूँ, ओ बळी ज्यादा है। तेज बड़े है। और ठेठ तक अपन काम देही। देही। भगवान कहे, लक्ष्मण, ठेठ तांई जबान ही बंद रही, ऊपर हाथ रही जिते। हाँ सा। तने चोर को कहने। हाँ। तब ई जगह। अरे। शंकर भगवान प्रसन्न हुए, रामचंद्र जी कांई मांगे, कांई कहवे जी। कह दो, कह दो। अरे प्रसन्न हुआ महादेव जी, ओ मांगो इच्छा थारी राम जी, प्रसन्न हुआ। अरे महादेव जी मांगो इच्छा थारी राम जी, मांगो इच्छा थारी। बोले भगत और भगवान की जय हो। प्रसन्न हुआ महादेव जी, मांगो इच्छा थारी राम जी। हाँ। तुलसीदास भजो भगवान, हनुमत देवो मोने आज्ञाकारी। कारी। ओ हनुमान है जको मने आज्ञा में देवो मारे। देवो, देवो सेवा में। कह्यो महाराज। हाँ। मारो बाग कुण रुखाळी? के थो तो बाग ई अचबळापणे रे कारण लगायो। अरे। कह्यो, हाँ, लगायो तो अचबळापणे। आज रे बाद में वो अचबळापणो को करे नी, मारे कारण ही अचबळापणो करतो। करतो। अरे। हनुमान जी महाराज। हाँ। शंकर भगवान के, हनुमान, तेरो स्वामी तने लेवण आ गयो। आ गयो, आ गयो। के किसो स्वामी? हाँ। के थारी माँ अजनी तने पाटी माथे राम राम घोट घोट लिखायो, पक्को करायो, बोई राम थारे आज हामो आयो है। आया। बी जगह हनुमान जी महाराज गदा मेल और राम जी रे चरणां में पड़ गया। पड़ गया। और दंडोत प्रणाम करियो, हे भगवान दीनबंधु दीनानाथ, बड़ी मारी भूल होगी। ये हे। मैं आपने टक्कर कर लिया, आप मने क्षमा कर दिया। अरे। भगवान हनुमान जी महाराज ने मुंडे ऊपर हाथ फेर के, हनुमान, भूल ई थारी नहीं हुई, ये भूल हुई मारे भाई लक्ष्मण नी। हाँ। ओ मारो भाई है, हाँ। ईरो नाम लक्ष्मण है। हाँ। ये भूल करी, बिना पूछे फल तोड़ लिया। तोड़ लिया। इने क्षमा कर दे। हाँ। और किसी टाली रे फल तोड़िया, जिकी टाली बता मने, हूँ पाछा चेपूं बी टाली रे फल। हनुमान जी महाराज के, वाह भगवान वाह, दीन बंधु दीनानाथ। हाँ। ओ तो है गळिया हळिया फळ है। हाँ। ए तो गळी र झड़ी, गळी र झड़ी। ए हे। आप मान के पद रे मांयने मने भेजियो। हाँ। और आपरे पाछो चिपकियो, भेळे टूटोड़ा फळ लारे कठे रिया? रिया। ए तो फळ है जका संसार रूपी गळिया हळिया है भगवान। हाँ। ए गळी र झड़ी। जय हो। हमारा दादा, परदादा, लड़दादा कठे ही गळिया र झड़िया है। हाँ, हाँ। और आपां ने झड़नो पड़ी। पड़ी। अगर फळ बिणो तो भायां भगवान रा पायक बिणो, ज्यों हनुमान जी है। जय हो। पाछो हागी टाळी रे मां आजनी चेप दियो। अरे। राम रे। हाँ। बा राम वाली टाळी है जिको चेपणे री कोशिश करिया। करिया। तो वी जागा हनुमान जी महाराज के, भगवान के, हनुमान। हाँ। चिपकिया फळ पाछा टाळी रे? के हाँ महाराज, हमें मने ठा लागो के टूटोड़ा फळ यूं चिपे। चिपे है। वे जागा हनुमान जी महाराज ने रामचंद्र जी ले रवाना होया। होया। वी जागा हनुमान जी महाराज भगवान ने चरण पकड़ के, भगवान, एक फरियाद तो म्हारी हुणो। के बोल हनुमान, कांई है? हाँ। के एक ही सुगरी रो घर बसाओ। बसाओ। के हनुमान भोळो होयो है। हाँ। कांई है? के सुगरी लुगाई बाली राख ली। ए हे। के म्हे ही लुगाई रे कारणे ही फिरां भाई। हाँ, स्टाफ वाले यहाँ। हनुमान जी महाराज के थारी लुगाई री जिम्मेवारी म्हारी है, हूँ पतो लगाऊं। अरे। ए सुगरी री दरो। हाँ। जणे पेपापुर रो राज रो तिलक करियो। करियो। बाली ने खत्म करियो और सुगरी ने राजपद दियो, घर दियो। बसाया।